भारतीय जनता पार्टी के घोषणा पत्र समिति के अभियान आज ले होइस शुरू। घोषणा पत्र समिति के संयोजक अउ दुर्ग सांसद विजय बघेल बताइस के लोगन के बीच पहुंच के जानही उंकर मन के बात। उहें, अभियान म कांग्रेस ह तंज कसत कहिस के भाजपा बर जनता के बीच जाके माफीनामा पत्र बनाना ज्यादा बेहतर होही। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव ये दारी दिव्यांग अउ बुजुर्ग मन बर खास होही। प्रदेश म पहली बार चुनाव म दिव्यांग अउ बुजुर्ग मन बर होम वोटिंग के सुविधा दिए जाही। राज्य के सबो जिला म बनाए जाही मोबाइल इलेक्शन टीम, जेन ईवीएम लेके जरूरतमंद मन के घर जाही। छत्तीसगढ़ पीएचक्यू ह देर रात एएसआई परीक्षा के परिणाम करिस जारी। अब चयनित अभ्यर्थी इंटरव्यू बर होही पात्र। शारीरिक दक्षता परीक्षा म कुल 4390 अभ्यर्थी होए रहिन शामिल, जेमा कुल 1378 अभ्यर्थी के होइस चयन, जेमा 1136 पुरुष, 242 महिला हे शामिल। सेलेक्ट होए कैंडिडेट्स के 17 अगस्त ले रायपुर म होही इंटरव्यू। ईडी एक बार फेर छत्तीसगढ़ म होइस सक्रिय। कोरबा के संग धमतरी अउ अंबिकापुर म व्यापारी मन के ठिकाना म दिहिस दबिश। कोरबा म सीतामढ़ी निवासी पान गुटखा के थोक व्यवसायी शिव अग्रवाल के संग व्यापारी रूढ़मल अग्रवाल के घर टीम दिहिस दबिश। धमतरी म एक राइस मिलर अउ ठेकेदार, अंबिकापुर म व्यापारी के ठिकाना म छापा मारे के हे खबर। जांजगीर चांपा जिला के बलौदा थाना अंतर्गत पंतौरा चौकी क्षेत्र के देवरी गांव म चार कत्ल ले बनिस दहशत के माहौल। इहां पति देशराज कश्यप ह अपन पत्नी अउ तीन बेटी के फावड़ा मार के बेरहमी ले कर दिहिस हत्या। पुलिस ह 2 अगस्त के रात आरोपी पति ल करिस गिरफ्तार। महासमुंद जिला के बागबाहरा ब्लॉक के ग्राम खुर्सीपार म करंट लगे ले दादा अउ पोता के होइस मौत। बुजुर्ग गिरधारी लाल पांड़े फार्म हाउस म काम खत्म करे के बाद लहुटत रहिस घर। लोहा के गेट म फैले करंट के चपेट म आके दादा अउ पोता के गइस जान। जशपुर वन मंडल म हाथी मन के उत्पात लगातार हे जारी। बीते रात बगीचा के किसान जगमोहन अउ ओकर बैल सहित एक महिला के हाथी के कुचले ले होइस दर्दनाक मौत। ये दौरान हाथी मन किसान मन के धान, मक्का फसल ल रौंदत छह लोगन के घर ल भी करिस क्षतिग्रस्त। छत्तीसगढ़ ले गुजरइया आठ ट्रेन के कैंसिल करे के आदेश जारी करे के बाद 4.5 घंटा के भीतर ही फैसला बदल दिए गइस। अब 3 से 25 अगस्त तक विकास काम के नाव म 4 से 27 अगस्त तक कटनी रूट के छह ट्रेन ल अलग-अलग समय म करे गइस कैंसिल। छत्तीसगढ़ म मौसम विभाग ह कई जिला म भारी बारिश के अलर्ट करे हे जारी। कोरिया, सूरजपुर अउ पेंड्रा जिला बर ऑरेंज अलर्ट अउ बिलासपुर, कोरबा अउ मुंगेली जिला बर येलो अलर्ट करे हे जारी। ऑरेंज अलर्ट वाले जिला के एक दू जगह म भारी बारिश होए के हे संभावना।